मेरा मार्केट में आया हुआ है और इस पर भी मैंने गीत लिखा है कि कोरोना कहर मचौलेगा। कैसे कौन भाव में भैया, हम गीतकार कृष्णा बक्सरी कि घर से ना निकली जब बहरी कोरोनावा और कहर मचौले बा। भाई हो, बहनी हो, मतवा हो, इस संदेश बा कि अगर घर से निकला तनी तो बड़ी सोच समझ के निकली। अगर ज़रूरत पड़े तबे निकली, नहीं तो निकले के ज़रूरत नहीं थे। अगर हुआ लोग निकला तन जा तो ये महामारी में कोई भी अछूता ना रही। ऐसे हमारी संदेश बटे कि घर से ना निकली जा बहरी कोरोनावा कहर मचौले बा। कहर मचौले बा, हल्फा मचौले, कहर मचौले बा, हल्फा मचौले। और का अरे गली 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 गाँव गाँव शहर कोरोनावा कहर मचौले बा। गली गली गाँव गाँव शहर कोरोनावा कहर मचौले बा। और भैया अरे मुहावा पर गमछा या मास्क लगाई। भाई वही संदेश बा, मुँह पर गमछा, मास्क या रुमाल लगाई कि मुहावा पर गमछा या मास्क लगाई। हैंड सैनिटाइजर के प्रयोग में लाई। जाति धर्म कोरोना ना समझे नजर में जहर फैलवले बा। भाई वही कोरोना जाति धर्म मजहब ना बुझेला कि केहू के हो सकेला। ऐसे रउआ लोग सतर्क रहें। कैसे अरे जाति धर्म कोरोना ना समझे नजर में जहर फैलवले बा। कि जहर फैलवले बा, हल्फा मचौले, जहर फैलवले बा, हल्फा मचौले। गली गली गाँव गाँव शहर कोरोनावा कहर मचौले बा। गली गली गाँव गाँव शहर कोरोनावा कहर मचौले बा। और का कहल जाता विशेष तरीके से कि पुलिस प्रशासन के तंग जानी करी भैया, तंग जानी करी। रुआ लोग से आग्रह बा, विनती बा कि पुलिस प्रशासन के तंग मत करी। अगर रुआ तंग करब तो राउर सुरक्षा में दिक्कत होई। और का डॉक्टर नर्स से व्यवहार ढंग से करी। भगवान के दूसरा रूप डॉक्टर होखेले, वो डॉक्टर की इज्जत करी, बढ़िया से बोली और व्यवहार से बतियाई। अगर ना बतियाई तो इलाज कहाँ से हुई, दिक्कत हो रहुआ। कैसे पुलिस प्रशासन के तंग जनी करी, डॉक्टर नर्स से व्यवहार ढंग से करी। हाल बा बेहाल लोगवा मरे जनता के फिर से डेरवले बा। हाल बा बेहाल लोगवा मरे जनता के फिर से डेरवले बा। अरे फिर से डेरवले बा, जहर फैलवले, फिर से डेरवले जहर फैलवले। गली गली गाँव गाँव शहर कोरोनावा कहर मचौले बा। गली गली गाँव गाँव शहर कोरोनावा कहर मचौले बा। और अंतिम कड़ी में क्या कहल गइल बा कि जाहिल लोगवा खराब कैले टाइम। वो लोग के चलते आज हमने के पूरा देश का, पूरा विश्व में मार झेले के पड़ता। सब लोग परेशान हो गइल बा। कैसे घर परिवार टोला होले क्वारंटाइन। अगर एक आदमी के होता ओकरा चलते ओकरा पूरा घर के होई, ओकरा पूरा गांव के होई, ओकरा पूरा शहर के होई, पूरा जिला के होई। ऐसे भैया बहनी मतवा लोग से आग्रह बा, विनती बा कि रउआ लोग सतर्कता से रही जा, सावधानी से रही जा। जाहिल लोगवा खराब कैल टाइम, घर परिवार टोला होले क्वारंटाइन। डिस्टेंस दूरी मेंटेन रउआ करी, कृष्णा जी गा के सुनवले बा। दूरी मेंटेन रउआ करी, कृष्णा जी गा के सुनवले बा।
दूरी मेंटेन रउआ करी कृष्णा जी गा के सुनवले बा। ये कृष्णा जी बहुत बहुत देखा आपने किस तरह से देखा कि एसटीएफ के विशेष जवान ने कोरोना जो देश को कई देश को अपने चपेट में लेकर